भाई बहन कहेला, मोर प्रिय भाई बहन, इस पवित्र वचन को और पढ़ने के लिए और चौकसी करना और उससे ना तो दहे मुड़ना और ना बाएं। इस वचन से, इस बाइबल से, इस प्रार्थना से, इस आराधना से, इस महिमा से, परमेश्वर से ना दहिने मुड़ना और ना बाएं। Hallelujah. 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 प्रिय भाई बहन, ना राइट ना लेफ्ट और प्रिय भाई बहन, इने ना हुने, बल्कि सीधा परमेश्वर में चलना है। प्रभु जो कहा थे, उसी के आधार पे चलना है। परमेश्वर के साथ जुड़ के अपने आप के रखना है। परमेश्वर के संग अपने आप के रखना है। हालेलुया। परमेश्वर कहा थे तो के दाएं और बाएं मुड़े की जरूरत रखे। परमेश्वर के छोड़ करके अलग जगह जरूरत रखे। परमेश्वर के त्याग करके अलग जगह जरूरत रखे। तो स्ट्रेट परमेश्वर के सामने रहा, परमेश्वर के वचन के आधार पे चल। इस परमेश्वर के वचन के छोड़ करके तो कहीं ना जा। हालेलुया। प्रभु के वचन, प्रभु के बातें, परमेश्वर के आज्ञा तो जीवन के अंदर निवास करे, वास करे और उसी आधार पे तुम चलना कह के बाइबल के वचन कहा थे। हालेलुया। हालेलुया। मोर भाई बहन, परमेश्वर कहेला और इसी का आधार पर और चलना और उससे ना तो दहिने और मुड़ना और ना बाएं। तब जहां जहां तू जाएगा, वहां वहां तेरा काम सफल होगा। हालेलुया। हालेलुया। ताली बजे, प्रभु के धन्यवाद कर। और जहां जहां तू जाएगा, वहां वहां तेरे काम सफल होगा। हालेलुया। तब तेरी काम सफल होगा। ये भाई बहन, कंफ्यूज रही हमरे मन, हे परमेश्वर, कैसे मोरी काम नहीं बनाते? हे परमेश्वर, क्यों नहीं होते? हे परमेश्वर, कैसे गड़बड़ होला? हे परमेश्वर, कैसे बंद हो गेला? हे प्रभु, किस प्रकार स्टॉप हो गेला? परमेश्वर, कैसे कई रहे आदमी को आधा से फिर गेला? किस प्रकार इस तरह के प्रॉब्लम हो गेला? इतनी पैसा लगा हो, इससे किस प्रकार गड़बड़ हो गेला? हमर काम असफलता है, क्योंकि हमारे अंदर शैतान डेरा बसेरा करा। हालेलुया। हालेलुया। और बाइबल कहा थे कि इस वचन से तो दाएं नहीं और ना बाएं मुड़बे, ना हिने जाबे, ना हुने जाबे। हालेलुया। हर आदमी 1 तारीख, 31 तारीख प्रभु से प्रार्थना करे, हे परमेश्वर, मुझे आशीष दे, जितना 2022 से मुझे नया बनाओ, प्रभु, मुझे ऐसे कर, उसे कर। लेकिन इस तरह की परिस्थिति आवेला। हालेलुया। जो आदमी परमेश्वर के छोड़ के पार, किसी वैद्य के पास है, किसी ओझावती के पास है, किसी बुरी संगति में, किसी बुराई में। हालेलुया। पहले राजा दाऊद कहन, है परमेश्वर, मुझे ना ज्यादा गरीब बनाओ और ना ज्यादा धनी। हालेलुया। अगर ज्यादा धनी बनावे तो मैं उत्पात हो। हालेलुया। और ज्यादा गरीब बनावे तो चोरी करो। हालेलुया। पहले परमेश्वर मुझे लिमिट में दे, दुख और सुख मोर साथ में रहो। हालेलुया। क्योंकि परमेश्वर में तोर साथ में जुड़ के रहो। हालेलुया। ये आप याद रखा, प्रिय भाई बहन, ज्यादा खुशी होले हमरे प्रभु के भुला आज नहीं जाओ, आज मुके यहाँ जाए वो बोला है। हालेलुया। आज जितना 5 बेर कही है मुझे फोन करके कि आई जे हमारे घर में ऐसे प्रोग्राम है, तो ये निया ले बेस नहीं। हालेलुया। जब हमरे साइकिल में चलत रहा तो कोई आदमी हमरे के पीछे बोला आए की, लेकिन जब हमारे कार आई जी, चाहे कि अच्छा धन संपत्ति हुई जी, अच्छा कमाई हुई जी, अच्छा पैसा कड़ी हुई जी, अच्छा रहन सहन हुई जी, इसी प्रार्थना से, यही प्रभु में जुड़ के, उपवास रह के, प्रार्थना करके, बाइबल पढ़ के, प्रभु के साथ में जुड़ के, पवित्र रह के, ये आशीष के जब भागीदार हमारे मन में शुरू कराओ, जब परमेश्वर के आशीष हमारे जिंदगी में आवे शुरू हुई जी, तो हमारे जीवन में दोस्ती अरे भी शुरू हुई जाए। हालेलुया। कई प्रकार के दोस्ती अरे और शैतान, याद रखा, इसी जगह में बहकाएला हमारे मन के। हालेलुया। इसी में बहकाएला हमारे मन के, इसी में हमारे मन के और नाना प्रकार के बातें करवाएला, इस तरह ऊंचा करवाए दे। हालेलुया। ये हमारे मन सोचेला कि को प्रभु की इच्छा है, भुलाए गेल परमेश्वर के। प्रिय भाई बहन, और हमरे मन बुराई रास्ता और गुनहगार रास्ता में, अन्य अन्यचित रास्ता में हमरे मन अतिक्रम कर करके परमेश्वर के नाम के निंदित करेला। हालेलुया। लेकिन प्रिय भाई बहन, उसी जगह में जब हमरे मन साइकिल में रहा कि पैदल रहा, उस समय कोई पूछे वाला नहीं रहा। लेकिन जब हमारे जीवन में कुछ पोजीशन अच्छा हुई जी, तब हमरे के कई आदमी पूछे शुरू कर और तब हमारे मन में अभी इस विचार। हालेलुया। और कटिकन जाए के आई जो आइज के खाली बंद कर, लेकिन जहां से आशीष के स्रोत है, जहां आशीष के झरना गिरा था, उस झरना उस समय ब्लॉक होके शुरू हुई। हालेलुया। एक दिन, एक मिनट, एक समय यदि भी प्रभु में हमरे स्टॉप कर ली तो हमरे स्टॉप रही है। हालेलुया। बाइबल कहेला, परमेश्वर जब सदम हमरा में नष्ट करे के लगिन, जब पहुंचला हुआ तो देखा थे पूरे आदमी पाप से भरल है। आदमी, बूढ़ा, बूढ़ी, जवान, छुआ पुता, 12 साल, 10 साल के छुआ भी पाप में भरल है। पशु पंछी तक, बाइबल कहेला, पूरा पाप से भरल है, अपराध से भरल है जगह। कोई भी पापी नहीं, ये कोई भी धर्मी नहीं, सारे सारे पापी। तब परमेश्वर देखेला कि हुआ और अब्राहम के और भतीजा और लोग और उकर पत्नी और उकर दियो बेटी भी उस गांव में रहेला, उस सदम बनावे। हालेलुया। और मन बड़ी धर्मी, बाइबल कहेला, परमेश्वर के दूत फिर गिरला। हालेलुया। परमेश्वर के दूत और फिर भाई बहन उमन के देखेला और चिन्हे। हेलो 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 हेलो। परमेश्वर के दूत उमन के देखेल और परमेश्वर के दास लूत जो है कि अपना घर लेके जाएला। हालेलुया। जब वो के अपना घर लेके पहुंचाल हुआ, खाना पीना रहना होएला, तब परमेश्वर के दूत कहेला कि आज इस जगह के, इस गांव के, इस देश के मुझे ध्वंस करना है, जलाए का। हालेलुया। मुझे पर इस जगह के, इस स्थान के ध्वंस करे कहे, जलाए कहे और क्योंकि इस गांव पूरी तरह से पाप में और बुराई में, अपराध और गुनाहों में, पूरी तरह से बुराई में और फिर भाई बहन बदल चुके हैं, पाप में, बुराई में और बर्बाद और नष्ट हुई चुकी है। हालेलुया। से लेकिन इस देश के खत्म करना है। लोत और उकर पत्नी और दोनों बेटी के कहेला कि तोरे जैन तो जबा, इस समय मैं तोरे के लेके पहुंचा तो इस जगह से बाहर है, लेकिन उलट के कभी ना देखा। हालेलुया। और जिस दिन उलट के देख दिला, मतलब बड़े आप तो मृत्यु हुई। तो बाइबल बताएला, लूत और उकर पत्नी और दियो बेटी चल जाते हैं और अचानक गंधक आय के ऊपर से गिरला और बड़े आग गिरला और उस देश, उस राज्य, उस गांव पर धधकते हुए आग में जला थे और प्रिय भाई बहन भयंकर जला थे, भयंकर तेज रही। और प्रिय भाई बहन, तब बाइबल बताएला, लूत के पत्नी पीछे उलट के देखेला। जब लूत के पत्नी पीछे उलट के देखेला, तब पता चला थी वो नमक बन गई। हालेलुया। नमक के खंबा बन गेला, वो एक नॉन के खंबा बन गेला वो लूत के पत्नी और लूत और उकर दियो बेटी आगे बढ़ी गेला। हालेलुया। ये भाई बहन, जो पीछे में देखला, वो स्टॉप होला। हालेलुया। आज नहीं कल से, परसों से, आज से नहीं आज कल किया जाए कहे, आज से नहीं कल से। हालेलुया। वो पीछे रही और प्रिय भाई बहन, बाइबल कहेला, न तो इस वचन से तो दाएं मुड़बे और न इस वचन से तो बाएं मुड़बे। हालेलुया। जो भी वचन, जो भी विषय, जो भी व्यवस्था, जो भी बातें तो ये सुना थी, उस बात के पालन करबे, इससे न राइट न लेफ्ट मुड़बे। हालेलुया। आशीष और करुणा यदि तुम्हारे घर में डेरा करना है, तो परमेश्वर के बातों के, परमेश्वर के संदेश के अपने जीवन में रखना है और परमेश्वर के आधार पे चलना है, तो बाइबल कहे, तुम्हारी सारे काम सफलता हो। हालेलुया। हालेलुया। तुम्हारी सारी काम सफलता होंगे। ये 2022 के और इस 12 महीना में 365 दिन के हर एक दिन के काम तो सक्सेस होए लगे एकमात्र रास्ता है और वो रास्ता है कि परमेश्वर के वचन। हालेलुया। वो है कि बाइबल के मार्ग, वो है कि परमेश्वर के नियम, वो परमेश्वर के राह में चले के लगे परमेश्वर आदेश करेला। हालेलुया। प्रिय भाई बहन, यदि परमेश्वर से जुड़ के रहा थी, प्रभु के आदेश के अनुसार चला थी, प्रभु के बातों में चला थी, तो कोई शैतान के ताकत रखे के और के घर के छुए पड़ी। हालेलुया। कोई बीमारी के शक्ति नहीं कि तोर घर के छुए पड़ी, ना कोई विपत्ति है। और प्रिय भाई बहन, हमार प्रोग्राम होएला, परिवार हर एक संडे आवेना, हर एक संडे प्रार्थना करेना और अपने आप के बदलाए दिलाए और नाशा पानी बेचे वाला मनुष्य रहे और दारू हाड़ी बेचे वाला और उस सारे दारू हाड़ी के बेच के बाहर फेंक देना। हालेलुया। और बाहर फेंक देना, उस दिन से मन पवित्र जीवन एक शुरू कर ले और मन के घर के छायत से और कुछ भी रंग चुना जो भी करुवत रहे, गांव के आदमी आए के हाड़ी दारू मांगत रहे, उस बंद कर देना सब कुछ और मन अपने आप के पवित्र परमेश्वर के मार्ग में चले के लगला। हालेलुया। एक दिन तीन ठो सांप और प्रिय भाई मन के घर में रात्रि 12 बजे ढुका और सब नीचे सोए थे। परमेश्वर से प्रार्थना करके नीचे आराम से सुता थे और मन बताया ना, जब बिहान जग के देखा था तो एक सांप को दूरा के खेचू में जाता है कि मर। हालेलुया। जो दूरा खोले में और वहां ढुके खोजत रहे शायद और दूरा में वो का कही रहे कि मैंने जाता है कि मर जाए। हालेलुया। हालेलुया। और मोर प्रिय भाई बहन, और एक ठो के का हुई के मोई थे और के चिमटी आधा खाए छे। हालेलुया। हालेलुया। और एक ठो कर धान कुटा मशीन में और समाय जाए। हालेलुया। और बिहाने जब उठ के देखा थे, इस तरह घटना हुई, तब मन के एहसास होला, तब मन प्रभु के धन्यवाद करे ना, घुटना टेक के प्रार्थना करे उस आदमी। हालेलुया। हालेलुया। कि परमेश्वर है, यदि तोर दूत ही हमर घर के चेरो चगुर अगर डेरा बंदी बनाए के नहीं रखता। तो आज सारे सांप हमारे घर घुसता। हालेलुया। बच्चे भाई बहन, छुआ के मारता और पति के मारता और पत्नी के डांसता और घर नष्ट और विनष्ट हो सकता। हालेलुया। लेकिन प्रभु के दूत, प्रिय भाई बहन, आज जितना जन परमेश्वर में है, मसीह में है, यीशु के लहू से अपने आप के किनल जा है, जितनी प्रभु के साथ जुड़ल है, बाइबल कल परमेश्वर, प्रिय भाई बहन, उमन के रखवाला करेला, उमन के रक्षा करेला और परमेश्वर के दूत उमन के और पहरादार करे के लेखन को करेला और किसी प्रकार के बुराई, अनिष्ट होए लगी परमेश्वर के रोकेला। हालेलुया।